भला बताओ, हमन को ब्याह हो तो हमन के ब्याह हो गया, जब हमन एक दूसरे से चर्चाएं करत हैं। अच्छा। जब तुमन को ब्याह हो तो तुमन की भी चर्चाएं होत। हमन की भी चर्चा। तुमन की कैसी होत? हमन की ऐसी चर्चा होत कि जब लड़का पहली बात तो पहली रात में रात भर जब जगत ही रहत वो तो, वो भुनसा उठत सो ऊंघे आनो 11 बजे करत बाय। दोस्त यार पूछे, "हाँ, सुना, आ गया, दूर रह भाई, दूर रह।" है बोले, "बताओ।" और हम कह रहे, "दूल्हा झूठ बोला, वही दिन सास ही नहीं बताए।" काहू बच्चा, कैसो रहा? बहुत रोई थी, जानी कत के पता नहीं परो। अच्छा, लेकिन हमन को ऐसो नहीं होत राजा। हाँ। हमन को जब ब्याह होके आई, देखो, एक जनी एक जनी को बता रही है, बब्बा जा बात ध्यान से सुनियो, तुम्हारो ब्याह भओ हुइए जब भी ऐसे ही भओ हुइए। जब एक जनी को ब्याह होके आओ, जैसी वे लौट के आई तो उनकी सखियां उनसे पूछ रही हैं, कह रही, तुम्हारो कैसे का सत्कार भए, कैसे का उनने कछु दओ के, कि लेते ही लेते रहे। तो देखो कह रही हैं, अरे पहली पहली रात नशीली। अरे मोरे ढोलक भाई, क्या मारते हो, क्या मारते हो ढोलक में हाथ। अरे पहली पहली रात नशीली और बिसरे ना बिसराई, जो राजा के संग बिताई। पहली पहली रात नशीली, बिसरे ना बिसराई, जो राजा के संग बिताई। हाँ। हम जा कह रहे, का कह रहे? जब ब्याह होके लौट आओ तो लइका अपने मतलब मायके आ जात, तो सखियां पूछती हैं, काय बेन? हाँ। कित्तो बड़ो हतो? का? मतलब, उको घर परिवार कितनो बड़ो हतो, पूछत नहीं है सहेली। अच्छा। और एक बात और पूछती। का? काय बेन? हाँ। के बेर करत ते? का करत ते? भोजन, भोजन। हाँ, मतलब दिन में सुनी पाँच छह दार तो नहीं करत ते भोजन। और जा भी पूछत, काय बेन? हाँ। पिड़वे में दिक्कत तो नहीं भई थी? कित्ते? अरे दोर छकाई होत के नहीं? दोर छकाई में ज्यादा नेंग तो नहीं लाओ तो नंद ने। और एक बात और पूछत। कैसी? काय बेन? हाँ। तेल लगाउत ते के नहीं? कित्ते तेल? अरे मतलब सपर के ऐसे ही तो नहीं फिरत ते भोंड़ रे धूरा छवाए। हैं? ऐसी नहीं कहत। हैं? लेकिन राजा, के मड़वा नीचे मरी मछलिया। सुन नहीं, बोली, जब हम इते से गए सबसे पहला, के मड़वा नीचे मरी मछरिया, देवता की पुज गई चौतरिया, पलका बिछ गओ ऊंची अटरिया, पलका बिछ गओ ऊंची अटरिया। राजा, हाँ। और जब वो पलका बिछो तो सो जो आओ तो देखो, जो हल्को सो चैन हुआ। है, है। बिल्कुल जैसी पे गाओ। बेटा, तुम्हें चश्मा भर लगाने, बाकी तुम्हें नहीं घाई हो। इते हम पापा नो। टेंशन नहीं करो, ये तुम्हारी मौसी क्या? हल्की मौसी। के मड़वा नीचे मरी मछरिया, देवता की पुज गई चौतरिया, पलका बिछ गओ ऊंची अटरिया। पलका बिछ गओ ऊंची अटरिया, इन्ने देखो करिया करिया। का करिया करिया? सांप गड़े आओ तो अटाई पे गड़े था। और का? जो तो पूछो काय के लाने बिछो? काय के लाने बिछो? अरे दई देवता पुज के पूजा। अरे मोरे करिया। अरे दई देवता पुज के पूजा, होने हती हमाई, जो राजा के संग बिताई। अच्छा, जा बताओ। का? के नेंग जितने होत तो ईमें हाथे काय लगत, जो ईको का अर्थ है, हाथे काय लगत? हाथे, वो बनाई गई रीति रिवाज के हाथे लगाने आत देवतन में। हाँ, हाँ। काय? ईको अर्थ हम जानत। कैसो? हाथे लड़का के ई के लाने लगत कि लड़का बताउत है कि अबे तक हम इन्हीं हाथन के लगे रहे। का लगे रहे? मतलब रोटी बनावे, इन्हीं हाथन पे उलछर गओ, बेलना। और फिर अच्छा, जा बता, दुलहिया के काय हाथे लगत? रीति रिवाज रत करिया। हाँ, बे ईखों लगत कि वो घर घर जाके बताउत है कि अब इन हाथन में सौंप दओ। जी अबे हाँ, ईखों लगत बे। राम दी, हमार तो जब ब्याह भओ तो हाँ। हम का बताएं ज्योति राम दी, हमें तो बहुत शर्म लगी थी। कैसी? हमार जल्दी छूट गओ तो। का? कंगन, कंगन नहीं छूटत बे। और घरबारी को हमने छोड़े ही नहीं पाओ, सो दत करो और भओ तो। राजा, हैं। लेकिन सुनो तो। काय? के सैया बोले प्रेम की बोली, के जयसिंह बोले प्रेम की बोली, धर लई मूड़ हमारी ओली, बोले हमें अखर रही चोली, बोले हमें अखर रही चोली। नहीं, जब हम गए ते सो ऐसो नहीं भओ तो। कैसो भओ तो? जैसे ही हम गए और भीतर जैसे ही हम पहुंचे, सो हमने हाथ में ऊके धन दओ, कि हमने हाथ में ऊके धन दओ। सुनो, ऊखों बिल्कुल नहीं तड़फन दओ, और ज्यादा करी सो हमने हन दओ। हमने एक दो कान में तमाम, सो जा। सो जा। का रे दुष्टी, सोवे के लाने ब्याह करो। हम कह रहे, एक बात है, घरबारी ऊ दिन परकम्मा लगा के आदमी के। अच्छा, शुरुआत काय से होत है पतो? काय से? दूध से, दूध से। बढ़िया एक गिलास बादाम को, काजू को, बढ़िया दूध पी के और बर्फी की डिंगरिया खा के। अरे मेरे घरबारी भी पाँव परत के आज बचन दिए तो ये हो जाए। हाँ। अरे मेरे प्राणनाथ। अबे ना हम कह रहे बाय आ गई हाथन में। राजा, सुनो तो। हाँ। कि राजा बोले प्रेम की बोली, धर लई मूड़ हमारी ओली, बोले हमें अखर रही चोली, बोले हमें अखर रही चोली। लेकिन राजा, हाँ। अरे अंधियारे में देखो इनने, अरे अंधियारे में देखो इनने तनक गम ना खाई। एक काम कर, मुंह में धर लेते हैं, फायदा एक खट्टो कर गया। का? का धर ले? हमें धर ले मुंह में एक खट्टो, फायदा फिर सो जाओ दो जने। हमार तो ऐसो भओ तो कि जी की आस लगी रही बरसन, मोरो जिया लगो तो हरसन, मोखों हो गए ओई के दर्शन। काय के? अरे लुगाई के। हाँ? हाँ जी, खो पास रहे कि जी की आस लगी रही बरसन, मोरो जिया लगो तो हरसन, मोखों हो गए ओई के दर्शन। बोल साचे दरबार की। वाह रे वाह करिया। राजा। हाँ। अरे अंधियारे में देखो इनने, अरे अंधियारे में देखो इनने तनक गम ना खाई। सेठ जी कहाँ गए? सेठ जी तो पहुंचे पिसनारी। और पिसनारी बाय कहाँ गए? पिसनारी बाय पहुंचे चितरा। अरे अंधियारे में देखो उनने तनक गम ना खाई, जो सैया के संग बिताई। बेचारी बारे दीपक जी, जानो सुनो ना यार। ऐसे तुम अब ऐसे बनियान उतार के बैठ गए। देखो जी, जो हमारे जी कैमरा चला रहे हैं, इतनी अच्छी हैं। एक दिन आज अपने घरवारी ने पहुंचे रात के, इनकी घरवारी को कछु दिक्कत हती, बे इनसे कह रही, अरे धीरे से डारो दीपक, बहुत चिनमिना रही। दीपक जी, दीपक जी, बाबू सुनो ना यार, I love you Deepak ji. अरे यार, एक बार खड़े हो जाओ, तुम्हें सब जने देख लेवें। हाँ, ये लाल लाल कलर की बनियान पहनी है हमारे दीपक जी ने। बेचारे की काय हो घरवारी छुड़वा देती थी। कैमरा बंद काय खों कर रहे, तुम्हारे बंद करे से का होने? घरवारी तो तुम्हारी सुबह भगई जाने, काम में तो तुम्हारे हम ही आउने। अरे धीरे से डारो दीपक, बहुत चिनमिना रही। धीरे से डारो दीपक, बहुत चिनमिना रही। धीरे से डारो दीपक, दीपक जी, मेरी जान, मैं तुझ पे कुर्बान। मेरा नाम है ज्योति और तुम लाना कल मुझे पहनने के लिए धोती। वो ये किसी की नहीं होती। अगर किसी के हो जाए तो बुरे तरीके से धोती। अरे धीरे से डारो दीपक, बहुत चिनमिना रही। रुक जाओ यार, सुन तो लन दो मेरी जान को। धीरे से डारो दीपक, बहुत चिनमिना रही। अच्छी बात कह रहे हो, रात हो गई, काय से नींद नहीं आ रही ऊ बिना। धीरे से डारो दीपक, बहुत चिनमिना रही। लेकिन जाने मन, अरे एक आँख मिट गई लेकिन दूसरी पिरा रही। एक आँख मिट गई लेकिन दूसरी पिरा रही। हाँ। अरे गाँव के रड़ुआ इनको पछियाने, अरे गाँव के रड़ुआ इनको पछियाने, अरे बे हो गए हैं इनके दीवाने। अरे कवना समझ गे ते इन सूदन को, ये कवना समझ गे ते इन सूदन को, ओ जे देखत हैं तोरे। के कवना समझ गे ज्योति सूदन को, और जे देखत हैं तोरे ऊधन को। I love you मेरी जान, मेरी दीपक, मेरी पिसनारी बारे, मेरी डार्लिंग। कैमरा क्यों बंद कर देते हो भैया? हम जा कह रहे तुम ज्योति। हाँ। दीपक के चक्कर में नहीं फंस। काश मैं तेरी दीपक होती। हाय मेरी जान। लैला ने कहा जो मजनू से, रांझा ने कहा जो हीर से। वही मुझसे कह दे तू। क्या? दीपक जी, I love you, I love you. Deepak ji, हाय मेरी जान, ले लूं मैं तेरे प्राण, हाय मेरे परमेश्वर, हे मेरे प्राणनाथ। आओ, हम तुम्हारे लाने करवा चौथ उपास ही रहे थे, आओ। अरे बंद तो रे जे। वही मुझसे कह दे तू। love you, I love you, I love you. ज्योति। राजा, सुनो तो। हाँ। अरे राजा जी, तुम तो पूरो डार दो। अच्छा, कैमरा चालू की है मेरी जान ने। अरे दीपक जी, तुम तो पूरो डार दो, फर्क ही नहीं पड़ो। ये फर्क ही नहीं पड़ो। अरे यार, इतने से का होत? इंकलाब जिंदाबाद। हाय मेरी जान। अरे यार, तुम टेंशन क्यों लेते हो यार? भग जाएगी तो भग जाएगी, मैं हूं ना। दीपक। और जो गलत नहीं चल रही, दवाई की बात कर रहे। बच्चा, कैमरा बंद करत तो बहुत खतरा है। अरे राजा जी, तुम तो पूरो डार दो, फर्क ही नहीं पड़ रहा, फर्क ही नहीं पड़ रहा। दीपक जी, तुम तो पूरो डार दो। गलत हाथ नहीं लगाना दीपक। ये ड्रॉप की कह रही, ड्रॉप। आंखन में ड्रॉप है कह रही, पूरो डार दो। पूरो डार दो। हाँ। ये टैक्सी डिब्बी ले फिर रही मेरी। वो हम जा कह रहे। हाँ। कि डरवा लो गोरी तुम तो फार के। आँख पटाउने आए। हाँ। हाँ। अरे, ज्ञानी कि दादा। डरवा लो ज्योति तुम तो फार के, बाहर ना गिरबे, ये बाहर ना गिरबे, ए डरवा लो ज्योति आँख फार के। हाँ। ए डरवा लो ज्योति तुम तो फार के, बाहर ना गिरबे, ए डरवा लो ज्योति तुम तो फार के। ए! हाँ। ठीक है, सुनो तो। काय? कब से परी हूँ दीपक मैं तो पसारे। भैया। आँख को, आँख को, आँख को ऐसी करके, ऐसी, ऐसी। कैसी, कैसी? एक बार और इशारा करके बताओ। ऐसी करके, आँख को, आँख। तो दीपक को काय पछाई पड़ गई? वो मेरी जान है। अरे कब से परी हूँ दीपक मैं तो पसारे, उकता गई हूँ फारे फारे। इतना टाइम लगता है क्या जानेमन डार्लिंग? इतना टाइम लगता है क्या मेरे दीपक? तुम जा कह रहे, तुम मेरे दीपक, मैं तुम्हारी बाती, तुम मेरे दीपक, मैं तुम्हारी ज्योतियों संग बाती। राजा, एक काम करो। हाँ। अरे कीरा चले गओ वो निकार दो। ओई की कह रहे, निकार दो। कीरा चले गओ वो निकार दो, फर्क ही नहीं पड़ रहा, फर्क ही नहीं पड़ रहा, फर्क ही नहीं पड़ रहा, फर्क ही नहीं पड़ रहा। अबे नहीं पड़ो फर्क। अबे नहीं पड़ो यार। ए, पैड बॉय भाई साहब, नंबर दियो यार इन्हें घरवारी को अपनी। हैं? हमाओ तो भी ले हैं, हमाओ तो ले हैं, वे तुम्हारी को मांग रहे हैं। अरे गजब है लुगाई। अरे गजब है लुगाई भैया, देख लो चिकने गालन की, ये चिकने गालन की, गजब है लुगाई भैया रे। ए गजब है लुगाई भैया, देख लो चिकने गालन की, गजब है लुगाई भैया, देख लो। राजा जी तुम तो पूरो डार दो, फर्क ही नहीं पड़ रहो। राजा जी तुम तो पूरो डार दो, राजा जी पूरो तुम तो डार दो, फर्क ही नहीं पड़ रहो। राजा जी पूरो तुम तो डार। हमारी तो एक इच्छा है ज्योति। तालियां बजाओ तो मोरे मजा आया हो तो। जोरदार तालियां बजा दो आप और। हाँ, तुमन से ज्यादा हल्के हल्के मोरी मोरन को मजा आया हो। हमारी तो एक इच्छा है कि भगवान, हाँ। जे ज्योति हमें तड़फा रही, दीपक को तड़फा रही, जे भाई साहब बैठे, इन्हें तड़फा रही। हे भगवान, अगले जन्म में हमें ई धरती पे नहीं पहुंचाइयो, और अगर पहुंचाइयो तो आदमी नहीं बनाइयो। काय? वो अगर बनाउने है तो का बनाइयो? कि जन्म अब दइयो राम। ओ मोरे राम। कि जन्म अब दइयो राम, तो मोखो पड़ा बनइयो। हाय। हे बप्पा महाराज, हमें अगले जन्म में पड़ा बनाइयो। विजय घाई के जन्म अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो, जन्म अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो, जन्म अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो, जन्म अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो। जब हम पड़ा बन जाएं, ज्योति, हाँ। जब हम पड़ा बन जाएं, का करो? तो पुलिस को कोनो लफड़ा नहीं रे, ना लगबे पंचायते हो भैया, ना लगबे पंचायते हो भैया, ना लगबे पंचायते हो भैया, ना लगबे पंचायते हो। हम कह रहे, अबे हम कोनो लुगाई को हेर जाएं, अब बिहार में तुम गलत नजर से देख रहे, पड़ा एन देखत रहबे, पड़ा देख देख के एन हलाउत रहबे, पनी पूछ तो को कछु नहीं के। इसे भगवान के ना तो पुलिस को लफड़ा रहबे, ना लगबे पंचायते हो भैया, ना लगबे पंचायते हो भैया, ना लगबे पंचायते भैया, ना लगबे पंचायते हो। और कपड़न की तो चिंता ही नहीं आ, अरे कपड़न की तो चिंता ही नहीं आ, अरे सुख से रातें काटे हो, सुख घरई हुइए आराम, सुख घरई हुइए आराम, मोखो पड़ा बनइयो। दइयो राम, मोखो पड़ा बनइयो, जनम अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो। जब हम पड़ा बन जाएं, हाँ। तो तुम जैसी तो पड़ियन को हम कभऊ नहीं पटियाए हो भैया। भैया कभऊ नहीं पटियाए हो, भैया कभऊ नहीं पटियाए हो। इन जैसी तो केऊ पड़िया, इन जैसी तो केऊ पड़िया, फिर हैं पूंछ उठाए। आहा। ये कही, जब हम पड़ा बन जाएं, तो तुम जैसी तो पड़ियन को हम कभऊ नहीं पुटियाए हो भाई। ज्योति कबहूँ नहीं पुटियाए हो, राम कबहूँ नहीं पुटियाए हो। ओ इन जैसी तो केऊ परियां, ओ इन जैसी तो केऊ परियां, अरे फिरे हैं पूंछ उठाए हो। देखो तो। विधि से बन जे काम, ये पड़ा, ये विधि से बन जे काम, मोखों पड़ा बनइयो। जनम अब दइयो राम, मोखों पड़ा बनइयो, जनम अब दइयो राम, मोखों पड़ा बनइयो। जब हम पड़ा बन जाएं ज्योति, हाँ। तो ब्याव के लाने जाने नइयाँ, क्याउं पूजबे मड़िया हो। सास क्याउं पूजबे मड़िया हो, राम धई क्याउं पूजबे मड़िया, तो इसो क्याउं पूजबे मड़िया हो। हम कह रहे पड़ा से कोऊ रड़ुआ नहीं कत के जो रड़ुआ फिर रहा हो। कत तो नइयाँ कि ब्याव के लाने जाने नइयाँ, क्याउं पूजबे मड़िया हो राम धई। क्याउं पूजबे मड़िया हो राम, क्याउं पूजबे मड़िया हो। काय? कि माते मुखिया अपनी अपनी, माते मुखिया अपनी अपनी, ए घरे बांध जे पड़िया हो। केऊ जनी आए, काय क्यां गए रामलाल कक्का? हमारी भैंस टिनक रही। आओ, एकदम। इतने नोइया से ये कह रहे, सो घरई हो, घरई हो बन जे काम, घरई हो बन जे काम, मोखों पड़ा बनइयो। जनम अब दइयो राम, मोखों पड़ा बनइयो, जनम अब दइयो राम, मोखों पड़ा बनइयो। और जब हम पड़ा बन जे, तो घरे उपत के केऊ आए, एक से एक ओसज्जा हो भैया, एक से एक ओसज्जा हो भैया, एक से एक ओसज्जा, भैया, एक से एक ओसज्जा हो। ये मोरे लाने मंजा मिले भैया, मोरे लाने मंजा मिले और धनी खों मिले रुपया हो। धनी 1100 लेत, लेत के नहीं, लेत के नहीं? वो पेला, अच्छा आप 500 लेत, हाँ, हमारे तो 1100 लेत। वो पहले ही कह देत कि पहले जमा हमनों अगर कैश करोगे तो इसके बाद उसके आगे भैंस करोगे। और का? वाह रे वाह पड़ा। हैं? काय? के घरे उपत के केऊ आए, एक से एक ओसज्जा हो। भैया, एक से एक ओसज्जा हो भैया, एक से एक ओसैया, राम भाई, एक से एक ओसज्जा हो। मोरे लाने मंजा मिले भैया, मोरे लाने मंजा मिले और विजय खों मिले रुपया हो। 1100। और सुनो। हाँ। सफरबे की तो चिंता ही नहीं रे, माछी खूब भिनकबे हो भैया। माछी खूब भिनकबे हो भैया, माछी खूब भिनकबे हो, माछी खूब भिनकबे हो। ओ इन जैसन को मौसम बनवे, इन जैसन को मौसम बनवे, सो हमाए अंगाई टिनकवे हो। जी हाँ, ओए, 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 ओए। हम भी कहते हैं, "हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ।" और का? काय? के सफरबे की तो चिंता ही नहीं रे, माछी खूब भिनकबे हो भैया। माछी खूब भिनकबे हो भैया, माछी खूब भिनकबे हो, माछी खूब भिनकबे। मौसम बनवे, जिन पड़ियन को मौसम बनवे, सो मोए अंगाई टनकवे हो, सो मले कई झंडू बाम। क्या गई बा? ओ मले कई झंडू बाम, मोखो पड़ा बनइयो जनम अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो जनम अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो जनम अब दइयो राम, मोखो पड़ा बनइयो। और पड़ा के लाने क्यों ढूंढबे भी नहीं जाने। हाओ, जुगाड़ ढूंढबे नहीं जाने, काय? कि लाली लिपस्टिक लेने नैया, कोनो भैंस लगाउत ही नैया। हाँ? कि लाली लिपस्टिक लेने नैया, पैसा खूब बचावे हो भैया। पैसा खूब बचावे हो भैया, पैसा खूब बचावे, राधे पैसा खूब बचावे हो। इन जैसी तो केऊ जुगाड़े, इन जैसी तो केऊ जुगाड़े, मिलबे डरी खचा में हो। जिते खचा भरो होए, मैं नहीं रहती। आय, आय। अपन भी मैं पहुंच जाओ, कह दो, यहाँ बाहर खड़े हो। और का? काय? कि लाली लिपस्टिक लेने नैया, पैसा खूब बचावे हो भैया। पैसा खूब बचावे हो भैया, पैसा खूब बचावे हो। इन जैसी तो क्या जुगाड़े, इन जैसी तो क्या जुगाड़े, अरे मिलबे डरी खचा में हो। हाँ, उतई हुइए स्नान, आहा। उतई हुइए स्नान,